राजीव गांधी शासकीय महाविद्यालय बलौदाबाजार सिमगा म नैक टीम के पूरा तरह ले तैयारी हो गए हे। आज सिमगा कॉलेज म राज्य स्तरीय टीम निरीक्षण करे पहुंचिस। राज्य स्तरीय टीम के साथ जनभागीदारी अध्यक्ष अउ सदस्य मन के संग निरीक्षण करे गइस अउ कॉलेज जनप्रतिनिधि मन संग बैठक भी करे गइस, जिहां सिमगा कॉलेज म बदलाव देखे ल मिलिस। कॉलेज म पंखा, टेबल, पोताई, जल संसाधन, हरा भरा पेड़ पौधा लगे देखे बर मिलिस। कॉलेज के छात्र छात्रा मन के चेहरा म खुशी के माहौल देखे बर मिलिस। छात्र मन बताइस के कॉलेज म नवा प्रिंसिपल पीपी चंद्रवंशी सर के आए ले कॉलेज के सुधार होइस अउ कॉलेज म पढ़ाई लिखाई म कोई भी प्रकार के समस्या नइ हे। शिक्षक मन के भी पूरा व्यवस्था हे। ये दौरान जनभागीदारी अध्यक्ष अविनाश दास, सांसद प्रतिनिधि नीरज शर्मा, गोलू अवस्थी, संजय कोसले, अजीत भट्ट, लल्लू, हितेश, पार्षद अब्दुल खान, कान्हा यदु, छात्र छात्रा अउ कॉलेज के पूरा स्टाफ उपस्थित रहिन। ये महाविद्यालय में एक नया प्रिंसिपल आया है, सर पीपी चंद्रवंशी सर, जिसके आने पर पूरा कॉलेज में बहुत चेंजेस दिखाई दे रहा है। पूरा बाउंड्री वॉल हुआ है, कॉलेज का पूरा पेंटिंग वेंटिंग और पूरा कमरे में कुर्सी टेबल का व्यवस्था हुआ है, पंखे का व्यवस्था हुआ है। और छात्र हूँ। आज हमारे कॉलेज श्री राजीव गांधी शासकीय महाविद्यालय सिमगा में निरीक्षण हेतु सर लोगों की टीम आई है और कॉलेज की जितनी भी व्यवस्था है उन्हें पूरा देखा गया है सर लोगों के द्वारा, और जो भी समस्या है वो स्टूडेंट लोगों के द्वारा हर कक्षा में जाकर पूछे हैं। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।